अरे हमार राजा भगिना कहाँ बंगाल के खाड़ी में डुबकी लगावत तड़े की फोन नहीं लगत यार। राजेश्वरी ए लड़की के ठीक से देख ला, अब बतावा कि तुहार पतो बने लायक बिया कि ना। अरे वाह मालिक, ये दुल्हन तो एकदम फुलटू फटाक बाड़ी। राजा भैया के संगे इनकर जोड़े लल्लन टाप लागी। ए लल्लन की नानी बता दे अपने मालिक से हिया हुआ के लड़की ना, हम तो अपन रांची के लड़की क्या अपन बहू बनाई। लागत है कि हमार भगिना के भगही टाइट होके से बच जाए। अरे महारानी पगलेटा बाड़ू का, ये लड़की रांचिया के बिया। हमार बिजनेस पार्टनर बाड़ा ना कैलाश से, उनकर बेटी है। तब तो ठीक बा। अब लागत है कि हमार साढ़ के खूटा से बनाए से कोई न रोक सकी। ठीक बा पक्का। चल लड़की तोहरा के पसंद आ गई, अब तो एकर बिया राजे से हुई। हम कैलाश सिंह के फोन करके बुला लेता नहीं ताकि शादी के दिन और तारीख धरा जाए। ए साराम, हाँ तू आके देख ला फोटो, तब बा ना हैप्पी मूड में अपना दीदी की इमली घोटाई बा। अरे हमरा देखला से का होई जीजा जी, जेकरा बियाह करे के बा ओकर देखल जरूरी बानू। ए सरऊ, तू हमार बेटा है राजदेव का, हमरा मर्जी के खिलाफ ना जा सकेला। हम जहाँ कहब जौना लड़की से कहब, हमार बेटा आंख मूंद के बियाह कर। अरे बउआ आ गई। ए बेटा तोरा खाते रखो गुड न्यूज बा। अरे कौना सुमड़ी में डुबकी मारत रहे बाबू, तार फोन ना लगत रहे का भइल? बेटा तोरा खाते गुड न्यूज बा। बाबूजी हमहू एगो गुड न्यूज सुनावे खातिर आइल बानी। तो ठीक, चला पहले तू अपन गुड न्यूज सुना था। बात ऐसन बा कि हम एगो लड़की से प्यार करेनी और ओकरे से ब्याह कल चाहतानी। चला राजेश्वरी। मामा हम ऐसन का कह देनी कि मम्मी बाबूजी नाराज हो गइल। टेंशन नोट बेटा, ई केस उ हारल वकील के जैसन है ना जे कोर्ट के बहरिए केस हार जाला। अब पानी में जिलेबी मत छनावा, साफ साफ बतावा का बात बा। साफ बात ई बा कि तहार बाबूजी बाड़े नु अपन कोनो दोस्त के लड़की से तहार बियाह ठीक कैले रहन, आ दीदिया के भी लड़की पसंद रहे, बुझाइल। अब बीच में आके तू कह दिले कि हम दूसरा से बियाह करम, यही से खिसियाल बाड़न। हमके नींद आवता, सुते था। जा तू यहाँ से। अरे मना कहीं ना, कदा नहीं ना, समझ में नहीं क्या होता। जाके सोचा।